अच्छा अच्छा डुमराव सोइला ऐसा तो बुझाता जेल बड़ा दिल्ली से डुमराव कौन दूर बा कहाँ किरकिरी छाप चला अच्छा बर्थडे था दुल्हा के साला उला न तो आरा जिला है पुता जइबो भाई के फरमाइश बा तनी मनी बैठ के भाव दे तू बैठ जा कहिया ले मरे ले गावे के परिका ई गीत हम छोड़ दिले से कि यूट्यूब वाला भाई अंसा गोल है कतना चढ़ल बाकी चढ़ावल कोई नहीं हर कली गुलाब नहीं होती हमारा फूफा के गाँव में आई बनी महरजा शाहपुर महरजा विशाल सिंह जी माफिया तो कौन माफिया कहीं बालू माफिया कहीं कि आलू माफिया कहीं कि गिट्टी माफिया कहीं कि कोयला माफिया कहीं एगो आलू माफिया मिलल बड़े चंदनवा के भैया हमारा विशाल जी चाचा हमारा श्री अनिल सिंह जी बहुत बहुत स्वागत करनी एक खातिर हम अपना ऋतिक रोशन भाई के धन्यवाद बहुत सुंदर लाखों लाख रुपया के आशीर्वाद हमारा अनिल चाचा के पूरा ग्रुप एमे केहू हमार भाई लगी केहू चाचा लगी बहुत बहुत आशीर्वाद बड़ा सुंदर साउंड राधे साउंड नहीं जो अरे दादा कहाँ बड़ा तू नहीं लहा ये हमारे विशाल भैया के मित्र हमारे तो दुलरुआ भाई नाम ना धरो राउर दोस्त हमार भाई आहा और का बड़ी देखे
सरस्वती के कितना सुंदर कृपा होला मनोज भैया कि अब तो हम लाइन में आके अब व्यवहार के अनुसार जब हमरा मौका मिलल तो हम सोचनी कि चलो हम बहुत आगे बानी ना बाकी सरस्वती के कृपा कहल जाई कि जे भी हमरा संगे गावो वो आगे बढ़ता। ललन भोजपुरी चाचा आज ना बचपन से ना सुधरल है ई बचपन से सीख लेले बड़े कि हमरा बहुत कलाकार के आगे बढ़ावे तो ई दोनों बच्ची लोग आई बा गाई लोग के डांस कर पायल लिखला। अच्छा तू लोग के हम मौका दे 2 मिनट दे ऑर्केस्ट्रा वाला बात जाने ला ऑर्केस्ट्रा वाला ना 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 एकदम फास्ट कहला से ढेर गा 1 1 1 कि आज राजा जी के कोरवे आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती बोलू राजा के सीधा ला चाचा के छोटे भाई मित्र बानी कलकत्ता में बड़ी फेमस जगह हरिसड़ा भैया हमारा राजेश सिंह जी आई बानी।